कालभैरवाष्टक। ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिश्रदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिबातुनश्यपापं जालमुग्रशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिः काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं। कालभैरवाष्टक। ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिश्रदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिबातुनश्यपापं जालमुग्रशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिः काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं। कालभैरवाष्टक। ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिश्रदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिबातुनश्यपापं जालमुग्रशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिः काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं
शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमनहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमुग्धशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिः काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्दितं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमनहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमुग्धशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिः काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्दितं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमनहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमुग्धशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिः काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे
कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तः शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालीर्धसितमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमः प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोज्ञहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमुग्धशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तः शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालीर्धसितमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमः प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोज्ञहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमुग्धशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तः शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालीर्धसितमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमः प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोज्ञहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमुग्धशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं
इति मार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालीर्धसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकाय मादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमुग्रशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं इति मार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालीर्धसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकाय मादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमुग्रशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं इति मार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालीर्धसित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकाय मादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमुग्रशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे
भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवमानपावनाहि पङ्कजं व्यालेत्नचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमनहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमग्रशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवमानपावनाहि पङ्कजं व्यालेत्नचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमनहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमग्रशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवमानपावनाहि पङ्कजं व्यालेत्नचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमनहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमग्रशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं
काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं वादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमनोज्ञहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिश्रदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमुग्धशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं वादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमनोज्ञहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिश्रदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमुग्धशासनमस्त्रसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नचित्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं वादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमनोज्ञहिं किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिश्रदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु
जालमग्नशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभो नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु जालमग्नशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभो नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टाहसभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिः दृष्टिपातु नष्टपापं जालमग्नशासनमस्तसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभो नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं कालभैरवाष्टक ओम देवराजसेवं मानपावनाहि पंकजं व्यालेत्नसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बाणकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठं निश्चितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तारविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिकमणोत्तहिम्यकिङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुषण्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमजहं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभामि रामपादयुग्मकं नित्यमद्वितीयम् इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करादष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे
अट्टहास भिन्न पद्मजांड कोशसंतति दृष्टिपातनश्च पापं जालमग्र शासनहास्य सिद्धिदायकं कपालमालिकंदरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभो नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवन्तं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं